इन वक़्तु मुराद सोलिंग में मौजूद आहियूं जिथे ही अकिलत बिरादरी या ॿारनि जेके तइलीम खां महरूम थी चुका आहिनि ऐं हिते जेका ही बिल्डिंग आहे साम्हूं जेकी ज़बून हालत में आहे ऐं ही मस्जिद आहे जंहिंमें मासूम ॿारड़ा जेके आहिनि ॿिया मुस्लमान जेके आहिनि उहे तइलीम हासिल कनि था पर हिंदू कम्यूनिटी जा जेके आहिनि ठाकुर तहलुक आहे ही तक़रीबन 50 खनि ॿारड़ा आहिनि जेके हींअर हिन वक़्तु सिर्फ़ु असां त 8 इन उमेद सां आहिनि असांखे तइलीम ॾियो असांखे पढ़ायो पर जेका मस्जिद जे करे इन्हनि खे अंदरि नथो अचणु ॾिनो वञे त इहे ठाकुर बिरादरी सां कम्यूनिटी सां तइलुक रखनि था त असां पुछणु था चाहियूं त टंडन मोहन खान जी इंतिज़ाम खां एजुकेशन वारनि खां डीसी खां ऐं चूंडियल नुमाइंदनि खां छा हिननि मासूम ॿारनि कहिड़ो ॾोह कयो आहे जो हिननि खे तइलीम नथी ॾिनी वञे ही ॿार तइलीम खां महरूम थी चुका आहिनि हिननि जो वॾो ॻोठ आहे जंहिंमें 50-60 ॿार आहिनि जेके तइलीम खां मुकमल जंहिंमें ॿारड़ा आहिनि ॿारड़ियूं आहिनि तइलीम खां महरूम आहिनि अचो थोरो हिन खां पुछूं था त हिनखे स्कूल में मस्जिद में अचणु ॾिनो वञे थो या न ठाकुर आहियूं असांखे मस्जिद में अचणु नथा ॾियनि पंजाह ॿार आहियूं असांखे स्कूल ठाराए ॾियो। दोस्तो ऐं साथियो तव्हां हिन मासूम ॿारनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं ही चवंदा 50 खनि ॿारड़ा मासूम आहिनि जेके तइलीम खां महरूम थी चुका आहिनि ऐं ही जेके आहिनि ठाकुर कम्यूनिटी सां हिननि जो तइलुक आहे हिननि खे मस्जिद में नथो अचणु ॾिनो वञे ऐं ही तइलीम खां महरूम थी चुका आहिनि हिन वीडियो खे वधि खां वधि शेयर करियो जी सरदार शाह ताईं वीडियो पहुचे इहा जेको चयो थो पढ़ंदी सिंध वधंदी सिंध त उन ताईं वीडियो पहुचे त हिन मासूम ॿारनि खे ही इमारत ठाराइणी वञे ऐं ठाकुर कम्यूनिटी जा या ॿियनि जेके आहिनि उन्हनि खे तइलीम हासिल करे सघे न हिन में फर्नीचर आहे न कुझु आहे मस्जिद जी बि अंदरि तव्हांखे वीडियो असां पहिरीं बि ॾेखारियूं तमामु कंडीशन हिते ख़राबु लॻी पई आहे त अचो गॾिजी हिन जो आवाज़ु उथारियूं ऐं हिननि खे तइलीम खां महरूम थियण खां बचायूं।